नमस्कार मु स्वागत जनाऊँगी मोर आउ एक नुआ वीडियोटी देखा पूर्व जदि मो चैनल को सब्सक्राइब करना ताले सब्सक्राइब कर दिंतु और पाखरे थिबा घंटी को बजाई दिंतु। हाँ, लाइक करने को केबे भी भूलिए नहीं। कोरापुटर आउ एक सुंदर वाटरफॉल खसड़ा वाटरफॉल जार ना पुंजीसिल। कोरापुटर सबुठ सुंदर है दुई पार्श्व थिबा पहाड़। कोरापुट को बुलवा को आसी मत बहुत खुशी लगिला। सबुठ बेसी भल लगिला दुई पार्श्व थिबा पहाड़। आमे आसी पहुँची जाइचु पुंजीसिल वाटरफॉल पाखे। देवमाली पर्वतर पाददेशरू बही आसी यही वाटरफॉल टी देखा बहुत सुंदर। जेहेतु आमे सकाळ 8टारे आसी पहुँची जाइलु सेतिपई एठी केही भी आसी नथिले। ए जगहटा संपूर्ण खाली थिला। प्रत्येक दिन एठा को बहुत लोग आसती आ खसड़ा वाटरफॉल रे गाधेबार मजा नियंती आ देखा भी बहुत सुंदर लगे। भाई खाली फोटो उठेबार व्यस्त और सेल्फी नेबार व्यस्त।